अमर रहे। अमर रहे, अमर रहे। वीर शहीद बिरसा मुंडा अमर रहे। अमर रहे, अमर रहे। धरती आबा बिरसा मुंडा अमर रहे, अमर रहे, अमर रहे। धरती आबा बिरसा मुंडा अमर रहे, अमर रहे। ᱫᱮᱥ ᱫᱤᱥᱚᱢ ᱡᱟᱠᱟᱛ ᱜᱮ ᱯᱟᱨᱚᱢᱮᱱ 9 ᱢᱟᱹᱦᱤᱛ ᱢᱮᱱᱫᱚ ᱦᱚᱞᱟ ᱟᱹᱰᱤ ᱵᱷᱟᱹᱨᱤ ᱵᱷᱚᱨᱚᱢ ᱥᱟᱞᱟᱜ ᱫᱷᱟᱹᱨᱛᱤ ᱟᱵᱟ ᱵᱤᱨᱥᱟ ᱢᱩᱱᱰᱟᱣᱟᱜ 121 ᱟᱱᱟᱜ ᱜᱩᱨ ᱢᱟᱦᱟ ᱥᱮ ᱥᱚᱦᱤᱫ ᱫᱤᱵᱚᱥ ᱠᱚ ᱢᱟᱱᱟᱣ ᱯᱟᱞᱟᱣ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱤᱪᱟᱹᱜᱚᱲ ᱚᱧᱪᱚᱞ ᱨᱮᱱ ᱥᱚᱦᱮᱫ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱡᱳᱛᱤᱞᱟᱞ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱟᱹᱭᱩᱨ ᱛᱮ ᱚᱱᱟ ᱢᱟᱱᱟᱣ ᱯᱟᱞᱟᱣ ᱟᱠᱷᱲᱟ ᱫᱚ ᱥᱟᱯᱲᱟᱣ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱠᱚᱜᱮ ᱫᱷᱟᱹᱨᱛᱤ ᱟᱵᱟᱣᱟᱜ ᱡᱟᱱᱟᱢ ᱟᱨ ᱡᱤᱭᱚᱱ ᱠᱟᱹᱦᱱᱤ ᱞᱟᱹᱭᱛᱮ ᱚᱲᱮ ᱚᱲᱯᱟᱛ ᱠᱚ ᱥᱚᱫᱚᱨ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱪᱚᱞᱚ ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱠᱷᱲᱟ ᱨᱮᱱ ᱜᱚᱢᱠᱮ ᱠᱚ ᱵᱤᱨᱥᱟᱹ ᱢᱩᱱᱰᱟᱹ ᱞᱟᱹᱭᱛᱮ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱥᱚᱫᱚᱨ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱟᱸᱡᱚᱢ ᱞᱮᱜᱮ ᱵᱚᱱ᱾ जोहार। आज हम लोग ईचागढ़ अंचल कार्यालय के समकक्ष धरती आबा वीर शहीद बिरसा मुंडा का बलिदान दिवस आदरणीय नवनिर्वाचित जिला परिषद सदस्य ईचागढ़ वार्ड संख्या 2 से नवनिर्वाचित माननीय यतिलाल बेसरा जी के नेतृत्व में हमारे क्रांतिकारी धरती आबा बिरसा मुंडा का बलिदान दिवस मना रहे हैं। साथियों, आज बहुत ही बड़ा ऐतिहासिक दिन है। आपको मैं बताना चाहूँगा और इस आपके माध्यम से दुनिया के तमाम लोगों को बताना चाहूँगा कि आज के ही दिन हमारे महान जननायक क्रांतिकारी वीर शहीद बिरसा मुंडा का मृत्यु हुआ था। हम उनके इतिहास के बारे में थोड़ा जिक्र करेंगे कि जब भारत देश अंग्रेज़ों के अधीन था, अंग्रेज़ों के गुलाम था और अंग्रेज़ ने यहाँ के आदिवासी मूलवासियों को अपनी अस्तित्व, अस्मिता, जल, जंगल, ज़मीन से छीना जा रहा था, उस दौर की बात है। और आगे मैं बताना चाहूँगा कि बिरसा मुंडा का जन्म वर्तमान खूंटी जिला के उलियातू नामक ग्राम में हुआ था। तो बिरसा मुंडा ने अंग्रेज हुकूमत, अंग्रेजों के काले कानून के विरोध एक बहुत बड़ा आंदोलन किया और अंग्रेज़ों को देश से भगाने का काम किया। तो आज का दिन ऐसे महापुरुष का बलिदान दिवस है। बिरसा मुंडा का देहांत खूंटी जेल में हुआ और ये बहुत ही एक जांच का विषय भी बनता है, क्योंकि आज तक किसी सरकार ने भी खूंटी जेल में किस स्थिति में उनका देहांत हुआ, आज तक किसी ने ऐसा कोई सीबीआई जैसे बड़े जांच का कोई प्रावधान नहीं किया। इसलिए आज तमाम आदिवासी मूलवासी इस पर भी वर्तमान राज्य केंद्र सरकार से यह मांग करती है कि महान जननायक बिरसा मुंडा का मृत्यु, उनके देहांत पर जरूर एक सीबीआई जांच होना चाहिए, ताकि सच्चाई का पता चले। चूँकि हम लोग बिरसा मुंडा को एक भगवान के रूप में मानते हैं, इसलिए कि उन्होंने हमारे जल जंगल ज़मीन की सुरक्षा के लिए अंग्रेज़ों की हुकूमत के विरोध लड़ाई लड़ा था। और उस लड़ाई का ही परिणाम कि आज आदिवासियों की या यहाँ की जल जंगल ज़मीन सुरक्षा के लिए सीएनटी एक्ट जैसे कानून भी बना है। तो इसीलिए मैं आज इस शहादत दिवस पर तमाम आदिवासी मूलवासियों से निवेदन करूँगा कि हमारे पूर्वज वीर शहीद बिरसा मुंडा एवं तमाम शहीद सिद्धू कान्हू, चांद भैरव, तिलका माझी एवं फूलो झानो जैसे अगुवाई को हम याद करते हुए उनके मार्ग पर चलेंगे, उनके रास्ते पर चलेंगे। जिस दिन हम हमारे पूर्वजों के कदम पर चले, दिखाए गए मार्ग पर चलेंगे, उस दिन हमको कोई माई का लाल हमें अपनी जल जंगल ज़मीन, अपने अधिकार से बेदखल नहीं कर सकता है। इन्हीं शब्दों के साथ पुनः आप सभी को वीर शहीद धरती आबा बिरसा मुंडा के बलिदान दिवस पर ढेर सारी शुभकामनाएं एवं क्रांतिकारी हुल जोहार। ᱟᱥᱟᱢ ᱯᱚᱱᱚᱛ ᱠᱳᱠᱲᱟᱡᱷᱟᱲ ᱡᱮᱞᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱚᱸᱥᱟᱭᱜᱟᱸᱣ ᱨᱮ ᱦᱟᱹᱛᱤᱭᱟᱜ ᱩᱛᱯᱟᱛ᱾ ᱵᱤᱨ ᱨᱮ ᱡᱚᱢᱟᱜ ᱧᱩᱣᱟᱜ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱧᱟᱢᱮᱫ ᱠᱷᱟᱱ ᱟᱛᱳ ᱚᱲᱟᱜ ᱡᱚᱢᱟᱜ ᱯᱟᱸᱡᱟ ᱠᱚ ᱩᱰᱩᱝ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱵᱤᱨ ᱦᱟᱹᱛᱤ᱾ ᱱᱩᱠᱩ ᱦᱟᱹᱛᱤ ᱫᱚ ᱨᱟᱭᱢᱚᱱᱟ ᱱᱮᱥᱱᱟᱞ ᱯᱟᱨᱠ ᱨᱮᱱ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ ᱢᱮᱱᱛᱮ ᱵᱟᱲᱟᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱮᱞᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱥᱩᱯᱟᱨᱤᱜᱷᱟᱴ ᱵᱚᱲᱚᱵᱟᱸᱫᱟ ᱨᱮᱧᱡᱽ ᱟᱣᱛᱟ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱥᱟᱢᱟᱡᱷᱚᱲᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱵᱷᱚᱨ ᱧᱤᱫᱟᱹ ᱚᱠᱛᱮ ᱵᱤᱨ ᱦᱟᱹᱛᱤ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮᱫ ᱚᱲᱟᱜ ᱠᱚ ᱨᱟᱹᱯᱩᱫ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱤᱱᱤᱥ ᱯᱟᱹᱛᱤ ᱠᱚ ᱚᱰᱚᱝ ᱠᱟᱛᱮᱫ ᱠᱚ ᱨᱟᱹᱯᱩᱫ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱭᱟᱜ ᱴᱟᱹᱴᱤ ᱡᱷᱤᱡ ᱠᱟᱛᱮᱫ ᱫᱤᱲᱢᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱩᱲᱩ ᱠᱚ ᱚᱰᱚᱝ ᱠᱟᱛᱮᱫ ᱠᱚ ᱡᱚᱢ ᱪᱟᱵᱟᱣ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱠᱷᱚᱛᱤ ᱟᱠᱟᱱ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱦᱚᱲ ᱫᱚ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱴᱷᱮᱱ ᱠᱷᱚᱛᱤᱯᱩᱨᱚᱱ ᱧᱟᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱚ ᱫᱟᱹᱵᱤ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱨᱳᱦᱤᱛ ᱦᱮᱢᱵᱨᱚᱢ, ᱟᱨ ᱟᱛᱳ ᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱞᱮᱭᱟ ᱥᱟᱢᱟᱡᱷᱚᱲᱟ, ᱯᱳᱥᱴ ᱚᱯᱷᱤᱥ ᱥᱚᱛᱭᱚᱯᱩᱨ, ᱟᱨ ᱯᱩᱞᱤᱥ ᱥᱴᱮᱥᱚᱱ ᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱞᱮᱭᱟ ᱜᱚᱥᱟᱭᱜᱟᱸᱣ᱾ ᱦᱚᱞᱟ ᱧᱤᱫᱟᱹ ᱢᱚᱴᱟᱢᱩᱴᱤ ᱥᱚᱢᱚᱭ 2ᱴᱟ ᱜᱟᱱ ᱥᱚᱢᱚᱭ ᱵᱟᱨᱭᱟ ᱚᱱᱠᱟᱜᱮ ᱦᱟᱹᱛᱤ ᱠᱤᱱ ᱦᱮᱡ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱦᱮᱡ ᱞᱮᱱᱟ ᱠᱤᱱ, ᱛᱟᱨᱯᱚᱨᱮ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱱᱟᱜ ᱤᱭᱟᱹ ᱠᱤᱱ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱵᱟᱲᱟ ᱠᱮᱫᱟ, ᱚᱲᱟᱜ ᱦᱚᱸ ᱛᱷᱚᱲᱟ ᱜᱟᱱ ᱠᱤᱱ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱛᱟᱨᱯᱚᱨᱮ ᱤᱭᱟᱹ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱩᱲᱩ ᱦᱚᱸ, ᱰᱤᱲᱢᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱩᱲᱩ ᱠᱤᱱ ᱡᱚᱢ ᱠᱮᱫᱟ ᱛᱷᱚᱲᱟ ᱜᱟᱱ᱾ ᱳᱰᱤᱥᱟ ᱢᱟ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱵᱟᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱟᱠᱟᱫ ᱜᱮᱭᱟ, ᱛᱚ ᱥᱟᱯᱳᱡᱽ ᱚᱱᱠᱟᱱᱟᱜ ᱚᱥᱩᱵᱤᱫᱷᱟ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱢᱟ ᱟᱹᱰᱤ ᱯᱨᱚᱵᱞᱮᱢ ᱜᱮ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱚᱱᱟᱛᱮ ᱤᱧ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱮᱡ ᱜᱮ ᱱᱮᱦᱚᱨ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱢᱟᱱᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱢᱟᱱᱮ ᱩᱱᱠᱤᱱ ᱥᱟᱵ ᱠᱟᱛᱮᱫ ᱥᱮ ᱢᱟᱱᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮᱫ ᱢᱟᱱᱮ ᱵᱤᱨ ᱟᱠᱚ ᱚᱠᱟ ᱴᱷᱮᱡ ᱠᱤᱱ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱟᱹᱠᱤᱱᱟᱜ ᱡᱟᱭᱜᱟ ᱨᱮ, ᱚᱸᱰᱮ ᱠᱚ ᱤᱫᱤ ᱞᱮᱱᱠᱤᱱ ᱠᱷᱟᱡ ᱦᱩᱭᱱᱟ᱾ ᱢᱟᱱᱮ ᱱᱚᱸᱰᱮ ᱫᱚ ᱢᱟᱱᱮ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱᱟ ᱠᱤᱱ ᱚᱱᱮ ᱚᱱᱠᱟ ᱜᱮ, ᱢᱟᱱᱮ ᱫᱤᱱᱟᱹᱢ ᱦᱚᱲᱟᱜ ᱤᱭᱟᱹ ᱠᱤᱱ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱮᱫᱟ᱾ ᱪᱟᱥ ᱠᱚ ᱥᱮ ᱢᱟᱱᱮ ᱦᱩᱲᱩ ᱠᱚ ᱚᱱᱮ ᱚᱱᱠᱟ ᱫᱤᱱᱟᱹᱢ ᱢᱟᱱᱮ ᱟᱛᱳ ᱟᱛᱳ ᱵᱚᱞᱚ ᱠᱟᱛᱮᱫ ᱠᱤᱱ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱮᱫᱟ ᱢᱟᱱᱮ᱾ ᱟᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱩᱥᱟᱹᱨᱟ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱚᱱᱟ ᱢᱚᱡᱽ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱯᱷᱚᱨᱮᱥᱴ ᱰᱤᱯᱟᱨᱴᱢᱮᱱᱴ, ᱯᱩᱞᱤᱥ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱨᱮᱱ᱾